नहीं चामड़ा रूपी जन लहंगा बा ना एकर कहीं दुकान बा ना एकर कहीं टेलर बड़े। क्या इंजीनियर ने क्या बनाया है, कैसा टेलर है जिन्होंने सिलाई किया है। न कहीं काटा है न कहीं सिलाई किया है, जो जैसे है वैसे कवर डाल दिया है। रीड बढ़ाई का मास्टर वही रही हो। अरे हाई चामड़ा रूपी लहंगा हाई सब ना तो सब जाली है। हाई जन टेलर सिला बहाई ऐसन सुनना लहंगा अरे मिलल होई महंगा एकराक दिहालू लसरिएरा हाय लहंगा ऐसन सुंदर लहंगा मिलल होई महंगा एकराक दिहालू लसरिएरा। ए भैया एकराक दिहालू आरे लसरिएरा। कब आ जाए चेक इन में केहू ने के जाना। मजिस्ट्रेट चेक इन बता के ना होला और सीबीआई डेट दे के ना छापेला। ई जन देले बा तन कब आके इंक्वायरी कर ली। चक्के में आई है दिन ना बताई है। चक्के में आई है दिन ना बताई है। जाए के परी ससुरारिएरा। ऐसा सुनला लहंगा मिलल होई महंगा एकराक दिहालू लसरिएरा। कितना भाग से मिलल अनुभव करे के चीज बा। ऐ शरीर देख ली बाबू लो भैया लो सबे देख ली। इस शरीर में जितना मेन मशीन बा इस सब 2 अक्षर से लिखल बा। ई दुनिया है दुनिया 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 दुनियन दुनिया। जग में सुंदर है दो नाम चाहे कृष्ण कहो या राम। ये दुनिया में दुए गो नाम के शब्द के महत्व बा, बाकी तीसरा कोनो जगह नहीं है। रात बा दिन बा, पाप बा पुण्य बा, सत्य बा असत्य बा, धर्म बा अधर्म बा। आइल बानी चल जाए। इस शरीर में जितना मेन मशीन देखता नहीं सब देखिए दुई अक्षर से लिखल बा। हरि जी हई कहा
बाल दू अक्षर, हाई है सर मुड़ी है दू अक्षर, पीछे बा हेड दू अक्षर, ई है आँख दू अक्षर, ई है भौं दू अक्षर, ई है कान दू अक्षर, ई है नाक दू अक्षर, दू गोए में बा छेद दू अक्षर, हई ओठ दू अक्षर, अंदर दांत दू अक्षर, ओकरा अंदर जीभ दू अक्षर, ओकरा अंदर कंठ दू अक्षर, इह गाला दू अक्षर, इह छाती दू अक्षर, इह पेट दू अक्षर, इह डांड दू अक्षर, इह जांग दू अक्षर, इह पैर दू अक्षर, नीचे बा गोड़ दू अक्षर, हेने बा पीठ दू अक्षर, हैया बाह दू अक्षर, इह हाथ दू अक्षर। और दूगो बा ओकरा के बताएब ना, उह दुई अक्षर में मशीन बा। रची रची के रंगे रंग रे जावा, पाँच ही रंगवा के साड़ी हीरा रतन जतन नहीं कैलू, हीरा रतन जतन नहीं कैलू, दे देला त अपन लको देलू, लेके बनवलू का बारियरा, जतन नहीं कैलू, लेके बनवलू का बारियरा। वाह वाह, कठपुतली के नाच के कहूला। जय हो शर्मा परिवार की जय हो, चाचा की जय हो, चाचा के पांचों बेटा पतों की जय हो।
और ये नैना और ही देखी भैया लोग ए मकान के बनावे में 5 गो मटेरियल लागल बा। है शर्मा जी के मकान में उतने लागल बा, हेउ मकान में उतने लागल बा। ए में 5 गो मटेरियल का लागल बा। शीत जल पावक गगन समीरा अहोहू में लागल बा ईटा बालू सीमेंट गिट्टी रॉड आ उ मसाला बनल बा पानी में। तो हई मसाला बनल बा ब्लड में। ओ प्लास्टर में केमिकल डालल बा सफेद कि नोनी ना पकड़ी। एहू में व्हाइट ब्लड डालल बा कि डेंगू और टाइफाइड ना हो। उतने मटेरियल एहू में बा। क्षितिजल पावक गगन समीरा 5 गो से भइल तैयारिए अरे कहत विजेंदर कि सोचना तनी अंदर एहू के सफाई सर्विसिंग करे ला एगो अलगे धोबी बा। अरे कहत विजेंदर कि सोचना तनी अंदर उ धोबियो न धोवे के सा करिएरा। एकरा कदी हल्ला सरिएरा ले लहू ऐसा सुनला हगा मिलल होई भागा। एकरा कदी हलू एकरा कदी हलू एकरा कदी हलू ला सरिएरा। अब फिर होने से भी निर्गुण सुन ली। अब हमन के बंद करता नहीं जाए।